हो तो हर नैना में काबा लुकाए टूट कर जाना कि तू हमरा से बहुत प्यार करेला। शासन प्रशासन मेरा एक बाल भी बांका नहीं कर सकता। तेरा क्या औकात है? कुत्ता के फोन पे के दे यही से अपन औकात होता। नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म रहे प्रेम गीत। तो दर्शक के कमेंट आयल बा कि प्रेम गीत फिल्म सिनेमा घर में कब रिलीज किया जाएगा। तो दर्शक के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत आप लोग के देखे की मिली लॉकडाउन के बाद, काहे कि लॉकडाउन के लेकर पूरा भारत बंद बा। तो यही कारण जो कि आप लोग के प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म देखे के मिली लॉकडाउन जैसे हटी ओकर बाद तो कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत देखे के मिली। तो आप लोग हमनी के चैनल साथ बन रही जो कि प्रेम गीत फिल्म के सिनेमा घर के लिस्ट आई और रिलीज डेट आई तो आप लोग के बीच में रिपोर्ट लेकर हाजिर हम। तब तक के लिए आप लोग अभी तक प्रेम गीत फिल्म के ऑफिशियल ट्रेलर ना देख ले बानी तो आप लोग भी जाकर वर्ल्ड बाय रिकॉर्ड यूट्यूब चैनल पर जाकर देख सकत बानी। प्रेम गीत के फुल ऑफिशियल ट्रेलर देखे के मिली और जिन दर्शक लोग जो कि प्रेम गीत फिल्म के अभी तक ऑफिशियल ट्रेलर देख ले बानी वो दर्शक कमेंट के माध्यम से बताई कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत के ऑफिशियल ट्रेलर देखे में कैसन लगल। आप लोग के प्रेम गीत सिनेमा घर में देखे के मिली लॉकडाउन जहाँ हटी ओकर बाद जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म प्रेम गीत सिनेमा घर में देखे के मिली। और इस रिपोर्ट के बारे में का राय बा का विचार बा आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हमें चैनल यूट्यूब चैनल के साथ बनल रही। अब तक के लिए इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।